करही त जांगरो करही। चार ठे गाय बने बढ़िया। हाँ। बड़े बड़े हाथी पर। अकेले ना एक मुंह पैदा नहीं, राम जी। न कचरा, न गोबर, न पानी। ए दे बाँच गे तो अभी गिर गे रहिस हे। पूरा मोर बाप, कतको खेत ले आवत हे। मोर जी का वैसना, मतलब, पाइप लाग गए, मैं हार नहीं सकता हूँ। गर्मी दिन आज कतेक लगे हम मसाला देते, फिर पाइप मंगा है। फिर हाँ, कोठा तक और सबसे ज्यादा ना गाय जेने पाते में बांधे के तो पैरल दे दे, वो भैंसी भारी सब है। तो पेरा ना, एक कोठा पानी भर के, अब नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है हमर लाइव में। दूसरा में दे, अभी जाने से पड़वा है। अब ओला चरावत हे अउ धोवत हे, साफ। बाँच गे, अभी तो गिर गे रहे। वीडियो बनात हस का? नहीं बनात हूँ वो। आवाज भी बढ़िया, अपन काका तो बोली भी बड़े हैं। अम्मा, जल्दी जल्दी आवा जी, लाइव में जुड़ा। नहीं बनात हूँ जी। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, लाइव में जुड़ा। जय जोहार संगवारी हो। मोबाइल लेके जाबे झन बेटा। तो गोड़ हाथ धो के ना, नहीं सो मामा है। चल, चल, चल। मोबाइल धरे नोनी खोल म। मोबाइल धरे खोल म देख गिरा पानी म। स्वागत है लाइव में। अउ बतावा सब बढ़िया, बढ़िया। लाइट जला दे, साबित नू। आ, जल्दी आ। ये दे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो। अउ बतावा सब बढ़िया, बढ़िया। अब देखी त चूल्हा ला, देखी तबे भीतर में। हमरे घरे दे अकेला बुधिया जैसे घर देख, हमरे बेटा मने दे। पैर पैनल फोड़ दी, पता नहीं। ओके, ओके। भात ला पसा के चाय पानी पी के, तो साग बना। तो बाबू को स्वागत है जी लाइव में। अब करबे, 12 पीला करही तब एक डला करही तब बनी, एक डला करही। खाना हो गया। अब घर मा त तो कोई टेंशन नहीं रहा। तुमन खाना पीना हो गया, तुमन घर मा त अपन अकेले करे। ए वो थोकन धीरे धीरे गोठियावा ना वो, थोकन धीरे गोठियावा। अउ बतावा जी, का हाल चाल? सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गई? सब बढ़िया है, आप बताओ क्या? सब बढ़िया बढ़िया, खाना पीना हो गए? हमन कइसे ठीक हन? चश्मा कहाँ का लेते? चश्मा। अउ बतावा जी, खाना पीना हो गए? सब इहाँ कथरी ओढ़ना ल गोंद गोंद के सुते ना। हाँ। अउ सब बरतिया उहाँ कथरी ओढ़ना ल गोंद गोंद के सुते। खाही तो सब झन ला नहीं आवन दे कन कोई ला, सब झन नहीं के साथ। निकल के सुता नहीं आज बनी अब। अब बाप के बाप के टोपी लगाए। इतना तकरी भरा। गाना सुनाओ, मैंने वो नहीं आया गाना। भारती है। कपे मुहू। पूरा भरते के ओके, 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 ओके। बाबू रात कर फिर चले अपने भाई के। लाइव ला लाइक कर ले हा जी, और जो नया हो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अभिषेक भाई जी, स्वागत है जी लाइव में। और बताओ, सब बढ़िया बढ़िया? हर गुरुवार के सवनाही रामायण होथे। सावन के दिन म होथे। और रिक्वेस्ट है आप मन से, बस गलत कमेंट बस मत करिए। हमर वहाँ सावन के लगे लगे हमर छठ बरना पूरा। सागर, छत्तीसगढ़ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़ जी। सब बढ़िया बढ़िया, स्वागत है लाइव में। तोला तो छत्तीसगढ़ी नहीं आवे, मोला छत्तीसगढ़ी आथे। या, मोला छत्तीसगढ़ी आथे। अब आप तुमन बतावा कि छत्तीसगढ़ी में बोलथों त अच्छा लगथे कि ऐसे? हाँ? खेरवाल ले, खेरवाल ले। खेरवाल ले आही। छत्तीसगढ़ी कॉमेडी। तोला छत्तीसगढ़ी नहीं आवे, तो मैं का बोलथों, मोला छत्तीसगढ़ी नहीं आवे। जान रहा? मुन्ना रे खुराम। अउ बतावा, खाना पीना हो गए जी सबके? खाना पीना हो गए तुम्हारे? हो गए तुम्हारे? जाहूँ को तेरे बहनी खड्डा। लाइव ला लाइक कर ले हा जी, जनाया। तोरे बेटा को। छत्तीसगढ़ में बैठ के टिकाना ना। खाना से हमन छुट्टी मांगत हन, तो घर वाले कहत हे, मैं बेटी के बिदाई देहूँ, तो कइसे देहूँ, अइसे कहत हे। हाँ, बने कहत हे। अरे, हम रात भर में का हमला, मैं बिलासपुर, छत्तीसगढ़ से हूँ। बेटी बेटा के शादी होथे। बिना बेटी के बिदा देबी ना। ज्यादा लइका, लइका छुआ तो भेज दे बस, यहाँ बहिनी। अउ बतावा। सगे भांची कतला हे? ओखरा भैया के। हाँ। सगे बहिनी नहीं हो तू? तरफ से। दोनों बहिनी हुआ, खास हमारे रिश्तेदारी गाँव बस्ती का है। ये पचोटिया का रहने वाला है। पचोटिया। मोर मोबाइल में तो नेटवर्क ठीक से नहीं बतावत हे, तो लाइक वाइक कुछ नहीं दिखत। आके अपन बेटा के, बेटी शादी करत, है ना? आन गाँव के रही जाए, और गाँव बस्ती ले बाहर। भांचा रिश्ता लगा, बात के बात। हमन नौकरी वाले अउ बतावा। गइस घर में, कार्ड पहुंचिस। बहिनी करा आए हो। बहिनी आए, धनगांव। वो मन दिन डूबत गाड़ी निकाले, मुंदिहार कर। चला जल्दी गा, जल्दी गा। कोचकाई, कोचकाई में रात करेंगे। जब बहिनी घर नहीं गया होगा वो। अब तो रात भर यही, रात भर चल देबे। नहीं, नहीं, नहीं रुका वो। गाड़ी में आके हो। और गाड़ी में आके पिकअप में आके हो। गाड़ी छोड़ देंगे। सुबह हो जी 5 बजे ही गा। कतको जल्दी करी तो वो 5 बज जाही। वो गाड़ी वाला रुकबे नहीं करे। गाड़ी वाला रुकबे नहीं करे। सब पर आज निघा निघा वाला मरही नहीं। तो सिंघा ले अम्मा बाम्हन बिहाव होही तब वो। तैं कोन गाँव के तू? मैं गिधवा के हूँ। गिधवा? गिधवा, सम्मलपुर नानघाट। हाँ, छोटी बा। नानघाट जान रहे हो, जाथन रायपुर हमन। रायपुर आथन, नानघाट पड़थे। सिमगा पड़थे, नानघाट पड़थे। हाँ, हमर गाँव। बिही लेथन वो, बिही। अपने भाभी जी साहू हरो का? हाँ, हम साहू अन जी। हमरे आल भगत हो। साहू अन हम। हमरे आल भगत हो बहिनी हो। काबर भगो भाई, अपन घर दुआर ला थोरे। तो का भाई हो बनो? हाँ? का भाई है? दू भाई। दू भाई, तीन अउ बतावा, खाना हो गई? भौजी, ये ओखर अम्मा है। चल। पालागी माताराम के हो, नहीं के? अउ एक झन हा मोर मंझली बहिनी के ननंद ए, दू झन हा, एक झन हा ओखर सास ए। भाई के हमर, एक देवर लागो। छोटे भाई हे। जाथन मुंडन त हो। काहे, का का आय गा भैया? मुंडन को? लड़की के माँ बाप मन का का दे हे, कुछ बताही लड़की के। हमू देखे तनका इसे शादी के हमू फंस गए हैं, हमर देवर के। सुन ना, आन गाँव को रही है, आन गाँव को, वो गाँव बस्ती के हो, रिश्तेदारी कुछ ना। हाँ। गाँव बस्ती के भांची के रिश्ता लगा लड़की। अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया। रात के बात है। हाँ, हाँ। अब गाँव बस्ती के का का सब्जी खाए हो खाना में आज? अब बेटी भाई हमरे गाँव के। हाँ, हाँ। अब गाँव में बस गई। हाँ। धान के जमीन ले 1.5 लाख में। हाँ। बने बुना जमीन ले, कुर्मी के दा। हाँ। कुर्मी है बेजा कब्जा में। घर लगे बेजा कब्जा में। है ना? तो गरीबी स्थिति बहुत सामान दे। अच्छा सामान है, गाड़ी भर के सामान। चल, बढ़िया। पूरी डीएड बीएड करत। तबीयत खराब हे का? ओ। बिना सास को का भाई, वो सास नहीं यार। डीएड नहीं है। काल बराती मन के गैया गति हो गई से। हाँ। कैसे? वही भूत प्रेत वा, भूत प्रेत वा। हाँ। हाँ। माटी पान दिल गयो ना। चला था। 8, 9 बजे गयो। मैं मोर चाचा के बेटा, नहीं जात हन सब चाचा के बेटा। मेला में घूमने। बरतिया घर नहीं, घर वाले। मेला घूमने। बढ़िया है। बहनी ला। छत्तीसगढ़ भाई ला। हो जाता। ओकर बाप ला, ओकर अम्मा ला, कोई कुछ नहीं। जलनखोरी में। मोर पारा में बसे हे। मीडिया के रहिया हे। कुर्मी हे नहीं से। दू कुर्मी हे। कका अब बड़ा। तो कका हा किराना दुकान खोले हे। ए हा, ए हा। पानी डबकत हे। ए हा। छत्तीसगढ़ हमारा लाइफ। ये आदमी बनी है, ये आदमी किराना दुकान, जाते हैं। ये एकर दुकान, ये घर बेचे से, आप मन ये बेच के अपन एती आ गए, रोड में आ गए। सुने, दारू वारू बेचे। दारू। क्यों बोले? मैं ताऊ माताराम पालक। तो कहाँ के तू? अपन घर में गए। ये के? घर के सियाने। हाँ, मुन्ना मोर बहनोई। दुलारी। दुलारी। रेखू। हमर आईडी है यूट्यूब के रेखा शीतल साहू ब्लॉग। वो बहनी हो। राम राम। मैं कहाँ कहाँ के बता सब वो राम राम जी, राम राम, स्वागत है लाइव में। अनबुझा गए। कौन ला? मेहंदी नहीं जाता। वो घर मोर बड़े में क्या है? आज मोर अम्मा मन तो वही में पाली मेला गई। समझा, पाली मेला। सुने हन के नहीं। जाने माने मेला, पाली मेला। अरे मेहंदी ला नहीं लगा, मत रहा, मेहंदी शुभ दिन लगाथे। सुन ना, बरात भी नहीं। हाँ। अब पूरा दिन के तेरे का दुल्हन क्यों लगी? बरात भी। सब पूछा होगा। लड़का कम हो तो? हाँ। अलग। आज ही बोर के पूजा होई, ओकर सब नवत के काम। हमर कुकुर ला नहीं बांधे का अम्मा, कति के का पता। वो कोई सब प्यार नहीं। हाँ। तोर मन के कहाँ हे? हैं? ए, समरसा नवापारा। अरे, अउ बतावा, लाइव ला लाइक कर ले। बोला का? जाने के ना? हाँ, हाँ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। गाड़ी मत है वो। हैप्पी महाशिवरात्रि भैया। दुलारी है मोर बहनोई। सब बढ़िया, बढ़िया, स्वागत है लाइव में। बैठे हो तो दुकान में ना, अब कुछ आए हो तो मात्र वो कह दे बहनी हो, मैं तुम्हारे कुछ नहीं बोल सके हो, बुलाहू करे आ रहे हो। भवानी बमलेश्वरी मंदिर। 20 किलोमीटर दूर। महाशिवरात्रि की बहुत बहुत आप मन ला भी। जी, कैसे हो? हमन बढ़िया हन जी, तुमन सब बढ़िया बढ़िया। स्वागत है लाइव मा। शादी में हा का? हव, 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 हव। अउ खाना पीना हो गे भैया? खाना हो गया? हाँ, खाना हो। ओकरे सग्गे ना, हमर देखे फूफा के सग्गे के उपला भांची। आ तुमन खाना खा लिया? अब बोलते चलती तब दमांद ला दे, भतीजा ला दमांद माहे मन भाग सकते। टीवी तो बहुत। हाँ। हव। तो बहुत मजा आत जी, हव, हव। अउ बतावा। अब तोर मामी ह के गा, हाँ। अब तोर देरानी होवत नहीं, तेखर बड़े बहिनी भाई बहू लग, हाँ। मितानिन के ओखर भाई बहू हे। हाँ, हाँ। त ए देगाल गे हे। देगाम आए हे, खेरवाल ले। त मितानिन के मइके हे मोर, फेर इहाँ देगाम आ। त ओखर भाई बहू हो हे। कौन से गाँव गए हो? कौन सा गाँव? मैं आए हूँ धनगाँव, तखतपुर, तखतपुर और मुंगेली के बीच में होती। अउ बतावा। तब जो मोर देखे रहिसे, उही देखे देखे ससुर हमार मरिस नहीं, तब मोर देखे। ते कहा तो दीदी, तुमरो कहाँ दीदी से? तोर भाई कहे बर कहिसे दीदी मन। हाँ, पता है। ओकर गाँव में, हाँ। कैसे? त मैं नहीं जाना दीदी, तुम्हार घर ले नहीं देखे। त फिर हमार घर ले वो नहीं बैठी नहीं है, हमार घर में यही जो डीजे संग में रोटी बर बीच में हम आए घर, मैं अपन घर में नहीं बैठे बेचारी। तखतपुर में। तब बताई। बुआ रहथे। तखतपुर में खास। पिंटू, स्वागत है जी लाइव में। हाय दोस्त, आप कैसे हैं? आपको महाशिवरात्रि की ढेर सारी शुभकामनाएं। आपको भी ढेर सारी शुभकामनाएं महाशिवरात्रि की, महाशिवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई। ठीक, मुंगेली में भी बुआ रहती। लगथे। मतलब तोर भी रिलेशन यही कती हे। हमर घर कतका दूरिहा में हे, त हमर घर बने दूरिहा में, ओकर ह, ओ, बर में हवय, पीपर में हे, दुकान जगह, अउ हमर ह बाबा घर में हे। मोर मामा गाँव हे ए तरफ, मतलब इहाँ ला। जैसे मैं कमात हँव ना, तैसे छोटकी कमाही, मोर बहिनी ह। अब वो बाहर कदाम नहीं निकलत, वो धंधा पानी वाला, मैं निकल जाहूँ, ओकर आदमी बनही, तेन धंधा पानी मेरे दोस्त, ओके। और खाना पीना हो गए? चुप ना वो, एक आधी सुना। हाँ। देवांगन बहुत हे ना तखतपुर मुंगेली में। हव, वही। तो बने गोठियाइस, घर के जल बने हवय, चकाचक ऐसे पूछे था। बने बने जैसे आके बने देखे से। हाँ, नहीं देखे तो अभी जाके देखा, हाँ। लेना हो, कतका वीडियो बना दे, लेना पार थे तुम बहन जी। ले तैं मोबाइल ला पकड़बे त मैं लगाहूँ। चल ले, एक हाथ में पकड़। कैसे पकड़ो? इसने? हाँ, रुक ना, देखे दे वो। नेटवर्क भागथे बहिनी, तोर गाँव में नेटवर्क नहीं है। हमने खाना खा लिए। हाँ, मैं खाना खा लिए हूँ। और तुमन? और का सब्जी, का साग खाया, तेला जरूर बता। कोई नहीं पूछा का सब्जी खाया। चलते। शादी में गए हा कि पूजा होत हे का? शादी, यहाँ शादी होवत हे या पूजा, पता नहीं का होथे, कुछ रामायण वामायण होथे ना होती? हाँ, सेवा। सेवा। सेवा वो नवधा नहीं। ना, सेवा काला कहिथे? इधर इतने का जा रहे हैं, कौन से तेल लाओ? बाजा का अच्छा लगे। सब कोई बारात गे ना, मस्त। लेगबो सब कुर्सी मन ला, ओयत करही नहीं। ठंडी। सबे लेकिन सार। काखर काखर कती ठंडी अभी तक से हवय बतावा। अच्छा ही, हऊ। दियो तो कहाँ दिया, दियो ले देना। ले, ले, कैसे रहे दे। थोड़े से ऐसे पकड़ना। बनाता हूँ, बनाता हूँ, चिंता मत कर, ठंडी लगत होती। बच्चा मन भी गए हे का? नहीं, प्रियांशु सो गए हे और दीपांशी ना शीतल दीदी के पास हे। कैसे एकर कलर अलग हे? अही मेहंदी नहीं लगा का हुआ कि नहीं? नहीं लगे। अच्छा, कहाँ रहती है? बेचारा, हाँ, मैं देखत रहे, तेला चढ़ाते हैं, कैसे नहीं। ओ, how. Deepanshi school जाही करके ना, ओला छोड़ दिए हैं वही, अब प्रियांशु के साथ में आए हैं। आँखी ना पिरावा, अपन हाथ ला नहीं पारा मैं। मैं आज दोपहर भीतर सोए हूँ। कौन मेरा? रंग लगात रहे, आगे हो गए, सब कुछ रहे। रात में दे रहे हैं। अउ बतावा। का सब्जी खाए हस भैया? अउ घर म सब बढ़िया बढ़िया? नेटवर्क नहीं है का? हाँ, ये तरफ ना नेटवर्क अच्छे से नहीं बतावय। पता नहीं मोर मोबाइल हा नेटवर्क नहीं बतात हे, अउ 5G नहीं दिखात हे, 4G बतात हे, तो नहीं चलत हे। अउ बतावा। ये तो हरे का हो? लाइव ला लाइक कर लेहा जी, जो नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। आप मन ला एक बात पूछों का? बतावा, पूछा ना। पूछ सकत हा। मैं देखा हो, कुछ दिखथे ना? नहीं दिखाए। मोर अप्पड़ बड़ समझ से बाहिर हे। नहीं हस बहिनी, अनपढ़, मोर से ज्यादा दिमाग हे तोर। मैं भोको हूँ। तोर से ज्यादा दिमाग रही, कैसने रहती है? नहीं है बहिनी, मोर से तोर हाथ का दिमाग। छोड़। चल ना। लड़का लड़की के शादी में गए हा ता विदाई के समय में के विदाई। आथे का? लड़की शादी ले आ गे ना हमन, अब ये लड़का शादी है। लड़की शादी मतलब पूछा था सिर्फ। अउ बतावा, लाइव ला लाइक कर लेहा, जो नया होही ओमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। अउ घर में सब बढ़िया भैया? देखना मोर हाथ ह कइसे होवत हे। तो दवान के हाथ हाथी कांपथे। तुम्हार घर के? ये दाई। मतलब ऐसे काम करथे त नहीं, ऐसे कहूँ पानी उनी पीथे ना, त कांपथे। कान फुकवाड़ रहे छो? कंठी नहीं पहिरे हँव फिर। ए, तभी हम तो नहीं फुकवाए हन। तभी हाथ कांपत हे। कांपथे कहिथे, अउ कुछ भांचा मन ला, गुरु मन ला पुन करबे कहिथे ना, त पुन नहीं होवय कहिथे। भाई गे त मैं कंठी पहिनहूँ दाई, नहीं। रुद्राक्ष के बहिनी, रुद्राक्ष नहीं। अउ मुंदरी उंदरी तक नहीं पहिरबे ना, त याद होथे कहिथे। नहीं, मतलब एक ठन कुछ न कुछ मुंदरी पहिरना चाहिए कहिथे। भैया। बढ़िया हे जी, घर में सब। कौन लगा रहिस हे तुमन? हरिशंकर के। ओह, लगा रही जो मौसी की बेटी। ए, वो एक कलर कैसे है बहिनी? देखते। कोने बात करथे ओहा, ए हमर बहन ए, मामा के बेटी, जेकर यहाँ शादी में है। नहीं आए वो, नहीं आए वो, नहीं आए वो, मोला वो। पार दे नहीं। राधे राधे बोलत, राधे राधे बोल दे। राधे राधे। अउ बतावा। बोल दिहा तुम्हर दीदी ला। ओला बता दिए, हाँ, वो बोल दिस राधे राधे। मुझे ऐसे लो। लग रहा है कि आपके पास कुछु ला मढ़ा दे। मोला पता रहिसे, तैं सुनत बस होबे, कमेंट नहीं करत हस करके। तो सर आपको अउ ओला चाउर ला बगरा। ओ, एक झन ओ हे। आज घूमने गे। किसन मोरो गोड़ कटकट। एक अति लान जी नहीं दिखत हे। नंबर धरे, सुबह हे, फोन लगवावा हे। आओ, नंबर जानता छे मगर। काबा? हाँ। लेना लगाबे का फोन? हाँ, रुक ना सेकंड। हमन नई गे रहेन घूमे ला। कल शादी में रहेन ना, लड़की शादी, तो आज दिन भर आज बरात गे हे, हाँ, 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 हाँ। बिलासपुर में तो तको मस्त आज होत होही। देखे बर। अउ बतावा। छत पर हे। कतरियो मुँह कांचे हुइया तेरो मन नहीं निकली। सब पर। जान ले आवत हे। ठंडी लागत दादा कतका इहाँ। कैसे देख ना, मोर आँखी में कैसे छेद के कैसे। वो चूल्हा दिखत हे, वो चूल्हा आगी ओमन नहीं तापा एथी मोर कति देखा। राम कुमार साहू, मोर शादी अउ बर्बादी फिक्स हो गे जी, कैद हो जा है। बधाई हो भाई, तोर शादी फिक्स हो गे, कब बर हे? मैं उतना टाइम पूछने वाला रहे, वैसे मोर मोबाइल ह बंद हो गिस हे भाई, तो मैं नहीं पूछ पाए हूँ। और सगाई हो गे तो? मैं ऐसे झांकत हूँ तो ऐसे दिखत। हाथ लुड़ु लुड़ु होत हे बहिनी। दे मेरे को कैसे। लाइव ला लाइक कर ले हा जी, जो नया हो, हो मन, नहीं, सब पुराना, लेकिन कोई नया आही, ओमन चैनल ला सब्सक्राइब कर ली। ए दे, इसे पकड़े रही, ले, इसे पकड़े रही नोनी, हाँ। ये इसे पकड़े साथ में। अउ? हाँ, लाती। आगू में मारो। शादी के नाम सही, एकदम सही, बर्बादी, शादी के बाद बर्बादी। चलो, मैं पहले ले समझदार रही, मैं पहले मोर दिमाग रहतिस त मैं नहीं करते हूँ शादी। तो का करते, इसने रहते? मैं इसने ही रहती हूँ। सब म टेंशन ही है, जेकर शादी होए तबो टेंशन, नहीं होए तबो टेंशन। शादी के बाद कुछ ज्यादा ही टेंशन। हाँ, अउ कैसे शादी नहीं होए त लइका मन गरू हो जाथे, तैसे हाँ। फलनवा के बेटी के शादी नहीं करत गा। अभी शादी के लगन फिक्स नहीं होए हवे जी। हाँ, तो सगाई होगे कि नहीं? अउ खाना खा लिए? नी होथे शादी बर्बादी जी, होथे, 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 होथे। शादी के नाम बर्बादी है। हाँ भाई, सबके लाइफ है एक जैसे नहीं रहा है। का बनात हव मोर संग? नहीं, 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 सॉरी ना, मैं हर अंते थोड़ा से अंते हट के चल दे रहे हैं। सॉरी, शादी वाला बात कैंसिल। शादी बहुत अच्छा बात है, है ना? अब नहीं बोला शादी के बारे में। लड़ाई होवत हे का दुर्गा के बरतिया मन? चरवा होई भर मन अंगना पर बैठे, 10-11 बज गए। डर लगथे। अउ दिन 12 बजे तक से बैठे रहिन ता। ए दे मोर देरानी तको लाइव आहे। सगाई भी नहीं होही जी, आज तो फिक्स होइस हे। बढ़िया हे भाई, चल शादी करके खुश रहिबे मस्त। अच्छा। वो देख तो दी। पीला पीला दिखत हे। हाँ। तू तो। लड़ाई तो होत हे बरतिया मन। मामा से ना। वो दी। चल धर तो। वो वाला मामा के संग जाथे ना। वो बरतिया मन तीर होथे का? ए, मैं अकेला नहीं रहा हूँ, देखा, रुको, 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 मैं अकेला नहीं रहा हूँ। हमन हल्दी खेले हन आज, एक हल्दी पीला पीला दिखत हे। अभी के तो कितना टाइम से बनात हो? डरपोकनी। हाँ, डर लगथे। अकेला छोड़ के आ गे। कइसे आन जात रहे तब तइसना। कइसे आन जात रहे तब तइसना। अच्छा लगे नहीं आन रहे तब। लड़त ही, हाँ। बरात आए हवय ना। लेना तो कन जल्दी पा लेता, अपन बनात रहे भाई। ले इसे पकड़। बरात आहे तो बरतिया मन दारू वारू पिए हवय, कचर कचर करत हे दुकान के सामने म। तेने मन ला बोलत हे का? ओकरो ती लगवा ना बहिनी, मोला नइ आय। पार दे रहो, इसने बहिनी। ले तो नवा बहुरी आहे, तेला देखाबे। तैं अभी कोई दूसर गाँव हस का शादी निमंत्रण में? हव, मामा घर आए हंव मैं हा शादी म, मामा के बेटा के होवत हे तो। अच्छा हे ना, हव। कोन ए, काकर तीर गाड़ी ल नहकवात हे ओ? अउ बतावा। यशोदा दीदी हा, हाँ, यशोदा दीदी मांगत रहिस हे। ले मोरो म लगा कहत रहिस हे। नहीं। तो मैं नहीं रखे हूँ। बाबा रे, कतका कटकट करत हे। कोन? जे टूरी ला कहे हले ओ कहिके ले लगा दे। चल तो मोर कोनो पार तो नोनी। रुक ना, लेना थोकन पार दे हो। रुक ना, वो पार तो मोला आवे नहीं। अउ बतावा। ए टूरी नहीं आवा किथे लबर ही हो। लगा ना वो, ले लगा ना वो। हैं? ले तो ए पार पार जा, ए पार पार ही हो। गऊ नहीं आओ। भाई के वो। गऊ पार थी हो। देख ना। ओके, ओके। ओके के मतलब जावत हस, जावत हा यानी नींद आथे। अतका जल्दी? बिकट जल्दी सोए बर जावत हा। सब देह हमर रागा, अति ठंडा लागत मोला। वहाँ भी ठंडी लागत हे इसका। मुस्किल के बड़े भैया के लिए लड़की खोजत हे अउ मिल जाही, तेखर बाद सगाई हर फिक्स होही जी। हाँ, 9 बजे सो जाथन ता। सोवत तुमन अउ ककरो ककरो लाइव म जाथा, मोला इसने बेवकूफ बनाथा तुमन। सही बात हे कि नहीं, तेला बतावा तो। कै झन के लाइव म जाथा, तेला बतावा ना महू ला। मैं एक झन देवांगन लड़की, तेखर लाइव ला देखथंव, ओकर वीडियो भी देखथंव मैं। पता हे का? का पता? चार लाइव में कै बजे से कै बजे तक? का नाम हे ओखर? जो मैं हा वो देवांगन वाला वो लड़की के देखथंव तेन, ओखर नाम हे उर्वशी देवांगन। अउ तहूँ हर जाबे मोर सगाई में जी, ठीक हे ना जी? अउ मोर मुस्कान ला भी देख लेहू जी। हव, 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 तोर मुस्कान ला देखे बर पक्का जाहूँ मैं। 8 से 9:30। अच्छा, अभी कै बजे हे? लाइव आथे का? हाँ, लाइव आथे। लाइव। अउ कति बरिया? कतेक बेर ले करबे एला? कति बेर ले? रोज करथस? मतलब वो काय बनाथे? एक लाइक। उर्वशी देवांगन, हव। सिर्फ एक लाइक, एक झन बस के लाइव देखथस तैं हा। बहाना मत बनाबे जी, ठीक हे। हव। का नाम हे दे हो? आदमाय। स्वागत हे लाइव म। ज्वाइन कर, पता नहीं, पता नहीं, पता नहीं, पता नहीं। देखो, बेटी बेटा के बात चलत हे। भौजी हवा घर में। सही। अउ बतावा, अउ बतावा। ये देख, कैसे, कैसे नहीं आ कहत रहे? कतका कुकुर उड़िया। काय बना रही है, तहाँ भूत देख। चुप। चुप वाले बात नहीं है। आदमी नहीं, का कहते, कुकुर अउ गाय वाला दिखथे, अउ गऊ वाला दिखथे। सुने का। इहे के लड़का एक झन निकल के तेकर पता नहीं दो मिनट। कौन के? राकेश, हाय, हाय, स्वागत है जी लाइव। चल तो टूरी दे, मोर हाथ पारबे दे है, वेट बना है अपन। हाँ, या ले ना, बना दे, या ले। थोड़ा ये पर पार दे देता हूँ, पर पार। पारत ले, अतका पारत ले, पार। ठीक। स्वागत है जी लाइव में, खाना पीना हो गए। अब ना थोड़ा जल्दी जल्दी बना दे, थोड़ा मैं चालू कर डारे हँव, तेला बंद कैसे करो, तेला बता। काला? अब बंद नहीं हुआ है। हाँ। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? तो तहीं भर तो गोठी। अगर भागत हे तो मना। मेहंदी ला महू ला भी दिखा तो जी। मैं नहीं दिखाऊँ, कैसे कैसे बनाते हो। नहीं आय बनाए ला, मैं नहीं दिखा तो हंसिया। शादी के बाद त फेर बिलासपुर म रहिबे कि वहीं रहिबे या कोई दूसरे जगह? देख टूरी बुढ़चोदी नहीं आ के कर। चुप ना हो, देती सुनत हो। का जाना? खट्टा सब्जी खाए थे, खरा सब निकला थे ना। सुनत होही गाली देहे, हम तो सुन नहीं सकते। भाग जाई फेर गाली देवत हे इनके। अउ बतावा, बिलासपुर ला कइसे छोड़ दिहव जी? अउ अभी कहाँ हच? बिलासपुर में हच कि अपन वही शिवरीनारायण में? अउ बता पिंटू भाई, तैं ह सुनत बस रहिथस, चुपचाप रहिथस, कुछु बतावस नहीं। ठीक हे? ठीक हे। ले बहिनी, याद करबे, ओ टूरी ह कइसे लगा दिस कहिबे। चैनल ला शेयर सब्सक्राइब नहीं, हाँ, शेयर सब्सक्राइब अउ लाइक इतका करे ल झन भुला। हाय। सब बड़े बड़े यूट्यूबर मन ला सपोर्ट करथे, हमन ला छोड़ देथे, है ना? दादा, कुकुर ह भूंकत हे। तोर हाथ म मिझल गे, बेमेतरा से तोर हाथ म मिझल गे। तोर ध्यान ह नहीं बहिनी, मोबाइल में धरे ले। नहीं, ये लगा दो, का नाम हे तोर? चलो, नहीं लगाबे तो मेरा। आई मेर, आई मेर, रुका, मैं नहीं रुकाऊँ, अकेला मैं नहीं रुकाऊँ। रुका ना, वो हाय मेर, हाय, वो तो पाँव परत हँव, रुक जाओ। रुक जाओ ना, वो हाय मेरो। बेमेतरा से घर के लिए निकले हँव जी, अभी रास्ता में हँव। अभी अतका रात के। मतलब आज गे हवा तुमन लड़की वाले मन घर। अउ रास्ता में जो मोबाइल चलावत हस। आई मेर बैठ ना, हाँ। हाँ, रुकबे। ले लगाही वो तोर मरु का? ले ना, आही वो लगा के मेरे बैठे हैं। नहीं, अतिका पासी लगत नहीं मार कसम। आई मेरा है ना। नहीं, पर मैं अतका बर दिखत हे मोर ना मोटी तेन एकदम शरीर हे, एकदम हे रे। मैं हूँ तो कतका पतली हूँ भैया। ठन उन ना, ऐसा ऐसा कमर हे। ये बैठे हे दे। आबे नो निपार। गाड़ी चलात चलात मोबाइल मत चलाया कर भाई। खाली रहिथस ना, घर में बैठे रहथस तो चलाए कर। अउ गाड़ी चला चला तो बिल्कुल मोबाइल झन चलाए कर सब कोई भाई। गाड़ी नइ चलात हूँ जी, तेकर सेती। अउ बतावा तो फिर। अउ बतावा। तैं भी जात हस? मत जाबे। मोर भतीजा चलावत हे जी गाड़ी ला। चल ठीक हे, तो मोबाइल चला सकत हस। मैं नहीं रुकंव अकेला, मैं नहीं रुकंव, मैं नहीं रुकंव अकेला। अब पहुँच जाबो जी हमर शिवरीनारायण। बढ़िया जगह म रहिथन बहिनी मन। कतका परेशान करत रहिस सोए के पहिली। जी, हाँ, ठीक है। रानी, मोर वाला मेहंदी लाए हस? वही मेर गिरे होही। ए, तोर मेहंदी ले आ ना, वत्ते। अउ बतावा। अउ बतावा जी। लाइव ला लाइक कर ले जी, जो नया हो चैनल ला सब्सक्राइब कर लिया। अउ बतावा अउ। एको ठो वीडियो में तो कमेंट नहीं आवे भाई, मैं देखता हूँ। ऐच बस में। समीर। हाय, स्वागत है जी लाइव में। हम बिलासपुर छत्तीसगढ़ से, बिलासपुर छत्तीसगढ़ के। अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया। समीर भाई, खाना पीना हो गए? पक्का जी, हाँ, चल ना, देखा तो। आप मन के बहुत अच्छा लगथे जी। देखो भाई। सपोर्ट करिहा भाई, मतलब सब कोई। हाँ, हमर हो गए खाना, हम खा डरे हैं। ए पे बैठे हैं। का करबे बेटा? नहीं। अउ बतावा जी, का सब्जी खाए? हाँ, देख लेबे जी, सब्सक्राइब करहूँ जी। देखहूँ। आज उपवास हव ना जी? नहीं, नहीं हँव मैं। गाँव आए हँव तेला गाँव उपवास रही। कोन कोन हवा उपवास आज? लगाए हवा, दे रहे हस? दिन भर तबे सब मिल जाही जी। तोर अउ तोर मुस्कान, है ना? हमर घर लेके आबे, हाँ, तो शादी हो जाही तब फिर ओला लेके। बस में आवा घूमे बर जी। हाव, हाव। कति बर हे भाई? महासमुंद जिला। मोर बहन के शादी होने वाला है महासमुंद, जाही शादी होके। हाँ, पक्का, ओके, लेके आहूँ जी मोर मुस्कान ला, हाँ, तोर मुस्कान ला लेके आही। अउ बतावा तो। पता है भाई, तैं मोला ना मोर मुस्कान बोलथस ना, तो सुन के बहुत अच्छा लगथे। राम राम जी, राम राम। स्वागत है लाइव में, और बढ़िया। और खाना पीना हो गए? कैसे भुला गे? नहीं भुलाए हँव लक्की भाई तोला मैं, हाँ। हे जी, मोर मुस्कान हर बढ़िया देता। हमन नइ लगावन क्रीम, पाउडर बस लगाथन। कैसे नइ आए, भोरमदेव आहूँ कहत रहे। गाँव आ गे हन शादी मा, तो कहाँ ले आते? अभी प्रियांशु के तबीयत ठीक नइ रहिस हे। लेकिन एक दिन जरूर आबो। अब दे भाई ला तो शिवरीनारायण आबो कहे रहे सबसे पहले, वहाँ भी नहीं गे पाएन मेला। ना झन जा बोलत रहिस, कल जाबे तैं ह बोलत रहिस। त रुक नहीं जा रहिते। अभी अतका रात को घर आत हा, वही ला कल सुबह आ जाता, मस्त रात भर रुकता। तोला देखत रहिथे मोर भौजी आही कहिके। ये दादा, मोर बहिनी आही कहिके देखे कर, समझ गे, भौजी मत कहे। अउ बतावा तो फिर। मैं जात हूँ, तुमन बात करे। अतका जल्दी? पिंटू भाई, मैं अकेला नहीं रहे हूँ जी, मोर संग मोर दीदी अउ बुआ, फूफा, जीजू भी रहिस हे ना जी। पूरा सब फैमिली गे रहा देखे ला। देखे गे रहा कि रिश्ता पक्का करे रहा? अम्मा गारी देही रे दादा। काय बर गारी देही? अभी अउ दूसरे कोई के लाइव में जाबे त ना गारी। जल्दी उठे ला पड़थे। आज के लिए बस इतना ही। आज के लिए बस इतना ही। कल फिर से लाइव में मिलथन। चैनल ला करिहा भाई, लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे करिहा। सब्सक्राइब करिहा, लेकिन शेयर वेयर कर दे करिहा। हाँ, काकर चप्पल हे? हरी नहीं हो, दूसरा कोई दे, हरी शंकर का। त अतेक टाइम के तैं देखत बस आवाज कमेंट नइ करत हवस, है ना? कति बारू? दे, दे मेरा, दे मेरा। गाड़ी उड़ी देखबो का रही है। चल तो फिर। इतनी जल्दी जाना रे मेरे दोस्त। अरे आमा के शादी होवत हे, ए आमा के, एदे बगल वाला, एदे दे वाला के। काखर काखर घर म आमा पेड़ हे अउ तुमन आमा के शादी करे ह कि नहीं? एदे, ये देखो, ये दोनों हरे आमा के पेड़, ओखरे होवत हे। भाभी, थोड़ा सा पकड़ तो। हाँ, वो काय ठो गाड़ी में बरात गइस वो? तीन ठी मत गई। तीन ठी गई, तीन ठी। तीन ठो? कोन में रिश्ता? तब वो दू झक के हे वाले, एक ठी दूल्हा डउका, अउ एक ठी आऊ आने गाड़ी, एक ठी बड़े गाड़ी। काखर पट्टू हे, पट्टू बांधे हे काय मा? हाँ, तो नया नहीं पहिनाही, तो पुराना में तेल होती चढ़ी। ये बेटा है ना? बेटा, बेटी, जो भी। नहीं, बेटा हे कथे एला। और दो जलडगी है ना, बेटी, बेटी। कौन है? जल है। वो बेटी है, बेटा है। हाँ। वो आमा, इमली है, बेटी। हमन छोटे छोटे रहन त ना, इसने आमा के बिहाव करन, कोई ला ओखर दाई बनावन, कोई ला ओखर दादा बनावन। सही, अति मजा आवय। छोटे छोटे के बात अलगे। अउ बतावा भाई, साफ है मोरो मुँह, मोरो मुँह। मोरो आदत बन गे, कोनो भी चीज के बात नहीं। हाँ, मन चल, अउ बतावा तो फिर। का भाजी हो? हाँ हो, तने तो भाजी सब्जी बनात रहा। सुबह बनाबो, सुबह। देख, अब मैं रहा ना, तो जल्दी कर जाऊँ। ताला खोलो, तुम आओ नहीं। देख, गाँव का ताला नहीं खुला है। गाँव कती एक एक से भाजी मिलथे, उहाँ ला नहीं मिलय। सब ला। अउ बता तो फिर। वो बड़े मन, अउ कति लगाबे ताला? अउ कति लगाबे? चलन तो शादी देखे जाबो। अउ बतावा जी, बढ़िया बढ़िया। काबर कमेंट करत हे? जौन हंसथे ते गाना। अउ बतावा भाई। का सब्जी खाए हस भाई तो? ठीक है।